ममता बेबे। अरे रविंद्र है। हाँ। ठीक सै भाई? ठीक सूं बेबे, तू बता। मैं भी ठीक सूं रे। कद आ गई, आज आई है? अरे बैग दिखदा कोनी, कमीण। बेबे, मैं कदे मार्केट में जा रही हो काम कुम में। अम्बे इब्बे आई थी। अच्छा, फिर म्हारा जीजा रे? थारा जीजा ना आया, तो जीजा तो फिर लेणे आओगा। अच्छा, वो राजी खुशी सैं सब किमे? भाई राजी खुशी थी, जिद्दे आगी। अच्छा। मखा ला कोई दिन हांड आऊंगी। अच्छा, न्यू बता, नौकरी नाकरी लाग गया कोनी, खेती करो इब्बे भी? भाई, इब्बे तो खेती में गुजारा कर रहे हाँ, अर दिखा करम में होई तो नौकरी भी लाग जाएगी। ए बेबे, या नौकरी भी बेरा ना किसे किस्मत आळा नै मिलै सै। के बचा है खेती में? खेती करणा तो कुत्ता आळा हार्ड हो रहा है आज के दिन। भाई के करां, कुत्ते आळा हार्ड हो अर चाहे किम्मे हो, काम तो काम सै। अर तू मन्नै नू बता, ये तन्नै छोरियां के सहेलियां के बाल पाड़ने छोड़ दे के इब्बे ये काम करे है? हे बेबे, वो तो मेरा काम सै, दुकान कर राखी है, यो पार्लर सा खोल राख्या है, इसमें कर दूं काम यो। अरे वा बात तो ठीक सै, पर यो काम दो आन्या खातर करया जा है। तू सारी हाण तागा लेके शीशा आगे आपके मुंह पे मारया जाए, देखिए क्यूकर लुगाइयां बरगा मुंह बना लिया कमीण ने। है बेबे, गाम में सुथरा मेरे तो कोई छोरा कोनी, तू नू कह लुगाइयां बरगा मुंह सै। तू बेबे टोंट मारने छोड़े कोनी मेरे पे। तन्नै इसा भुंडा ए अच्छा लागूं ना, काम रिश्ता करवा दे तू। अरे भाई, रिश्ता भी किमे देख के होया करे, हैं? अगले की छोरियां बरगा तो तू आप हो गया, बता तेरा कड़े तै रिश्ता करा द्यूं। अरे रूह सिर के काम करया कर, पार्लर का सुथरा काम करण लग्या, कोई इन बाळां में डाई मार लिया कर, यो आधा खोपर धोळा हो रहा। ए बेबे, के करूं, उम्र 46 साल की होगी, धोळे तो होणे थे। और वो भी देख, आज के दिन तो बालक जमा है ना, उस टाइम भी धोळे पा जाए उसके बाल। अरे वा बात तो अलग हो सै, पर नू है, तो माड़ी माड़ी डाढ़ी मूछ राखे, माणसां बरगे रंग ढंग मिले हैं, और एक तू सै। ए बेबे, तू पक्का डाई करा रही सै, है ना? देख, गोदरेज वाली डाई हो रही है, क्यों मन तो ज्ञान सै इस बात का, है ना? कमीण, तेरे तै बड़ी सूं, पर एक धोळा सिर बाल नहीं पाओगा सिर में। ओहो, ओ 10-10 रुपया पैकेट है वो डाई का, उसका कमाल सै। अच्छा, न्यू बता, छोड़ इन बातां नै, तू मेरी टांग खींचण लगी, कई दिन डटेगी? क्यां तै? गाम में बड़ी सूं, इब्बे तो बोझ होगी के? ए बेबे, मैं तो नू कोनी कही, अक ल्या बेबे, बैग दे दे, चाल घर लग छोड़ आऊंगा कभी। ले बेबे, बैग तो मन्ने दे, कोई ना, दुकान पे पाछे जाऊंगा आज तो। अच्छा न्यू बता, भले एक दो दिन डटा है तो फिर मेरी माँ नै कह दूं, भाई देख, छोरी आ रही है, 10-5 रुपये दे आइए, और बिना बिना डटा है ना। अरे 10-5 ना करड़े कर कर राखिए, ठीक सै, मैं ताई ना पे फेट आऊंगी। अच्छा, तो देख, तू उड़े जाओगी, एक सूट अर 100 का नोट पक्का लेके आओगी, अर तेरी ताई आड़ै आ जाएगी ना, तो 100-10 रुपये पंडा छूट जाएगा हमारा। ए, निर्भाग, कोई तो छोरियां नै देख कर राजी होया करे। अरे एक तू सै, लुगाइयां बरगे मुंह आळा, आगे नै हो ले, नहीं आड़े मारूंगी गुद्दी तले। ठीक सै बेबे, मैं तो लुगाई बरगा हूँ, पकड़ तेरा बैग। जा, ठीक सै। मरोड़ दिखा। और क्यों तो, या भी कोई बात हुई? इब तेरी तो ये हैंगा दारा सिंह बरगी है, तो तन्नै के माणस कहण लग जावां इब? बात या ना होती। अरे माणस माणसां बरगा तो बेबे, देख, उम्र ज्यादा है। मैंने तो वो काम कर दिया दंगल फिल्म आळा, बोले, म्हारा छोरा के छोरियां तै कम सै। ए बेबे, न्यू कोनी वा बात, वो न्यू सै म्हारी छोरी के छोरियां तै कम सै, न्यू सै वा बात। वा न्यू सै, पर वा तेरे ऊपर उल्टी लागू होवै है। ए बेबे, म्हारा छोरा के छोरियां तै कम सै। ठीक सै, बस टाल करवा दे रिश्ते की। मैं तो सोच रहा था, इसी सोने की गुट्ठी और किसी की करवा के देणी, इसी में तेरी करवा देंदा। भाई, इसी सोने की गुट्ठी पहरणे तै अच्छा तो ना, मैं तो आंगली ए कटवा दूं। ए बेबे, ले भाई, जा उड़े ना, एक कमरे चाह तो बनवा दिए मेरे खातर फिर। के बात है, आज म्हैंस नै दूध कोनी दिया, तो सारा छो मेरे ऊपर उतरेगा के, हाथ पाधर की बैठी की। न्यू बता, दूध बिना सारा दिन क्यूकर काम चाले? इब कितना पड़ोसियां के तै ल्यावां, तड़कै तो बखत तै उठा कोन्या, वो काटड़ू चूं गया होगा रात नै, तो प्लाट में नुए पड़्या रह सै, मैं सोऊंगा, मैं सोऊंगा भैंस के धोरै। तो फिर एक बात, सारा जागू के गुआ तो फूटेंगे माणस की, फिर काटड़ू है, चूंगे आपकी माँ तेरा के ले लिया। तो थोड़ा बहुत तो छोड़ देंदा, उसने तो एक डोका ही को दिया ना। हाँ, मैं रोजे नै पियो हो, एक दिन उसकी दिवाली मन की। तो दूध लेके भी को देंदा ना किसे का। क्यों, एक दिन में जी लगड़ा तेरा दूध बिना? चाह पानी कोन पीवा के रखूं, आ जा। आ जा, तो इसा तो पल्ला को मरिया मैं। हाथ उधर लिए ये पड़ोस में तै। हाँ, ले आई थी सबेरे आधा किलो दूध। कै बार चाल गया वो? आधी किलो दूध में एक बार चाह बना दी। दो बार बन दी। अरे जब न्यू बेरा है कि अपने धीणा कोनी आज, डोके कोनी दिए, थोड़ा गेर ले। हाँ, थैलियां का तम पियो कोनी, तमनै भी भैंस का चाहिए। देखूंगी तड़कै नै कड़े तै लासी पियोगे अर कड़े तै तो सांझ नै कौन देगी? हाँ, सांझ नै देगी, उसनै पी जाएंगे। जमाण जोगा छोड़ा सै। थोड़ा बहुत जमा लिए नहीं, थोड़ा में थोड़ा चाल जाएगा, पानी पंगड़ करके सारा कौन बना पड़ो ये। आता है लेण की टाल कर दी दूध। हाँ, मेरे बल्ले छिक्की ला दे। मैं लड़कू हूँ। तू भी कर दिए टाल, मैं भी कर दूंगी, बालक बालक ले लेंगे। ना जाने दे, अपनी पार को पड़ा ना। ना पड़ा। अपन दे दिए चाहे पानी पंगल एक गिलास जरूर चाहिए। ठीक सै, तू दूध पी लिए, अर बड़ा ध्यान रख्या कर। देख, बिंदोले भी खत्म हो रही हैं। ध्यान की मनु था, एक छिक्की ही बना दे तो, अर वा ला दे ससुर, जब लेबर चूंग जाए के मतलब होया। छिक्की की तो कोई जरूरत ना, उसका खुट्टा मड़ा पर ऐसी गाड़ दे तो। और खुट्टा पर ऐसी गाड़ दे, वा रड़ाण लाग जाए, वा कोटा कहना, मैं ब्यारा कई सारे कोनी सुणदे, किमे तो माच्छर, किमे या खोला। अच्छा, तेरे ना तो सारे काम चाहिए, तेरी नींद पूरी होनी चाहिए। न्यू बता, बिंदोले लेने थे, कल भी टाला कर दी, परसों भी टाला कर दी, दो दिन हो गए। ये वो आज तो चढ़ा दिए तड़कै रे। छोरा ने कह देंदी, जाके लिया आवे। छोरा ने कहा, मेरा बाबू हिसाब भी करया होगा बनिए का, और वो ही जाया होगा। हिसाब ही कितना करके आऊंगा, ये पिछड़े आए कोनी है कि मिस गेहूं वाले पीसे आऊंगे, सरसों वाले जब हिसाब करके आऊंगा। मैं तो न्यू कहूं थी, बल्कि न्यू का चूरी लिया ना, न्यू का चूरी में अच्छा दूध हो सै। और फिर अच्छा दूध तो घी तो कोनी लगने तो माखी में भी। घी तो बिंदोले आए मसा। हाँ, तो फिर, और नरा दूध का क्या अपन दूध बेचना है? दूध वाला तो लोग वो करे जिन्हें डलवा मंगाना हो। एक बार सुखदेई घी लेगी थी 8 किलो पक्का। 8 किलो तुलवा की, छोरी का जापा खातर। बोली, मैं भी 2 तारीख ने पीसे दूंगी। वा दे जार, अपना काम है जार ही। तो ना अच्छा भला गया उसका। अगवा किसी की दातार सै, ये पीसे लेगी ना, जब सौ नुक्स काटेगी, आखिरी में रोला मचेगा और किमे कोनी होगा। किमे ना हो, ये तो ले गया उसका जमाई जिब्बा ही। घी तो लेगा पीसे रे, अर जमाई पीसे भी देके गया होगा। ये पीसे नहीं राखे बैठी है। मैं फेर गेड़ा मार आऊंगी, कह दूं बेबे म्हारा आंट सै। हाँ, कह देगी बेबे, मेरे पर तो बरते गए, सौ आंट लाग गई, फलान हो गया, छोरे की फीस दे दी, बहाने तो कितने बनवा ले उस पर। ये तो उसके ठाठ सै। ये वो है बात सै, पड़ोस में काम भी आना पड़ गया सै। हाँ, बात तो तेरा सही है, ये बापड़ नाट जैसा जी बूढ़ता ही लियावा सा, घी सुथरा मिल जा सै उसका। ये एक बात, या खासियत है उसकी, घी सुथरा देगी। वो है तो, हाँ। ये मान ले उधारा घी ले भी जागी, ना देगी तो पहले लेंगे अपन नाटेगी। ना, पहले न्यू कह दे, देखे, मन्ने उधारा चाहिए सै। एक पीसे वाला सा तो गुर्रा है ना। ना, न्यू कह के गई थी, छोरी ने पीसे भेज दिए साथ, 1 तारीख ने वा भेजेगी तो ठीक सै, ना मैं दे दूंगी। माले ठीक सै, 1 तारीख भी आई, इतने दिन हो गए। दिन दे रोड़ा आए जागा, उसका के करा के आगे दिन डगाए जा। हाँ, या बात भी हाँ, तो फिर दिन धर दे दिन तो आओगा, और दूसरी बात, दिन आन दे दुश्मन दिखण लाए जा अगला। अरे यो देखन तू, के? वो तो ठीक सै, घी दूध आले तो हो जाएंगे, हाँ। चला लेंगे काम। हाँ। वो शेर है, किसा गोदम माज रहा। शेर, एक बात तो अच्छा सुथरा कमाण खाण वाले, फिर भी जूत क्यों बजावे हैं? नीत खराब हो रही है दूसरे ही। नीत क्यों? बहू ने कर रखा सै, हैं? घर में इसी इसी चीज बढ़िया बढ़िया, टेलीविजन फोड़ दिया, हैं? और फ्रिज बगा दिया आंगण में, उस बहू में इतना हंगा पट रहा सै। एक बात बता सै। घणा ठाडा घर की लिया है। ना, तुमने एक बात बता, बहू का एक लिया कसूर सै? देख, ये बात तो स्याणा कहण की सै। आज न्यू कह दे है ना, अक दो तो हाथां तो ताली बाजे, ताली तो एक हाथ तो बाजण लगी। वा कड़ा सै बेचारी सी, शेरे की बहू। ना, शेरे की बहू तो भली सै, वा भोली सै, ना सुणा ना सामने ना। छोरे की भी तो गारंटी कोनी, छोरा सिंगे माटी ठा रहा हो। कई बार बीरबानी के ऊपर दोष धरण लाए जे, नरा नरी बीरबानी कसूरवार कोनी होंदी। ना, ना, अम्मा दो चार बार गई छूं, वा बहू ए चंडाली सै घणी। अच्छा। वा दिखाओ सै मरोड़ पीहर की। पीहर में क्या है, सब हम्बा ठाडा सै। मैं तो न्यू कर दूंगी, मैं तो न्यू कर दूंगी, न्यू कर दूंगी। वा बेचारी बोड़ा बाठा हुई बैठी सै, वा शेर की बहू तो, वा तो कोई रोटी दे दे, न्यू करी जाएगी जी, वो नटीकड़ा मिला सै। पीहर में उस बहू का मैं गया था उड़ै, भैंस ल्याण खातर गए थे, जब देख्या था, मैंने कहूँ सही पूछा ना तो मैं जब को डांगर बढ़ जाना है, तो घूम के लिकड़ को सके, और तो ढूंढ सै उसका। के बेरवा तो बड़ा छात पर, अम्बा छात पर गोसे पाथर है। आए किसे उन्होंने कहूँ, मारा बकवास। मार तो न्यू, मेरा बाप का न्यू। अरे बिना कम सुतली पो रखी सै, छोरा तो बेचारा आधी बार घरा बड़ा सै। एक बात हूँ, किसी की में हो ना, वो गाया कोनी करे है, ना हो ना, वो ही मार चेक रहा है। घेर का काम तो हो गया। जीजी, आ गया आप? आ तो गई। क्या हाल बना रखे है ढूंढ का? हैं? इब घर झाड़ू आयो, ढूंढ बना के छोड़ दिया। मैं रहा कर दी ने, इसा रहा कर दा यो। जे इस फर्श ने जीभ गल्ले चाट ले, ठीक है? अरे इब इसकी हालत देख, किसे का याना हो ना घर में, तो भी ना पावे इसी हालत। दीदी, इब तो घेर का काम करके आई हूँ, आराम दे, इतने गरम क्यों हो? काम तो सारा देश करे है, पर तू काम का हाथ को ला, उससे पहले गोडे ढल जे हैं तेरे। कोई ना दीदी, गरम दिमाग ना करो। क्यूकर फोन फान भी ना करा आपने तो आना था पहले। के बात है, मेरे घर में मन्ने परमिशन लेकर आना पड़ेगा, वो भी थारी? ना दीदी, इसी बात कोनी, मैं आपके भाई ने लेण भेज देती ना अड्डे पे। रहण दे, इसे एक तो मेरे चाले है, आप आगी मैं, आवै वो अड्डा पे। फिर जीजा कोनी आया आपकी गेल? जीजा कोनी, वो नणदोइया है तेरा, चल आए हैं नए रिवाज, जीजा कोनी आया। फिर वो ही तो पूछूं दीदी, आप एकले आ गए, ठीक ठाक राजी खुशी तो आए हो ना? ना, राजी खुशी ने तेरे नणदोइया का तो सिर फोड़ आई, ठीक है, अर सासू की तोड़ आई टांग, जिद आई सूं। मालिक की दया तै सारी सुख शांति है, ठीक है। सोची थी दो चार दिन जा आऊंगी, पर इस हालत में मेरे पे एक दिन भी ना रहा जा। कोई ना दीदी, मैं दोबारा झाड़ू काढ दूं, गली आळां ने क्यों सुनाओ, भीतर तो आ जाओ। झाड़ू काढे किमे ना होवे, यो माखा भिणकण लाग रहा, जी लगा के ने फिनाइल गेर के कदे फर्श ने धो लिया करे। ठीक है दीदी, कही आपने, आपके भाई पे मंगवा लूंगी। कदे आप ते भी देख लिया करो। क्यों न्याल हो रही हो? आगे ने गड ले, पाणी प्या दे ठंडा करके। हे भगवान, पहले थोड़ा काम था और काम बढ़ा दिया यो, या और आगी। इब बनाओ इसी चाय पाणी। डट, एक काम करिए, चाय ना बनाइए मेरे खातर, नींबू पाणी बना दे। नींबू पड़े होंगे? कोनी पड़े दीदी, कौन पीवै था नींबू पाणी? ओ तेरा भला हो जे। और गर्मी में के सपरा पिया करो तम? मैं आपके भाई धोरै फोन करूं, ठंडा पाणी पी लो आप, वो ला देगा आंदे आंदा। हाँ, वो आओगा सांझ ने, इतरै मैं उरै बेबे सामू करी बैठी रहूं। हैं? कोई ना, मैं आपकी ठंडा मंगा दूं, लिम्का पी लियो। और रहण दे, इतने पीसे की बर्बादी ना करणी, घर बसाणा है यो, उजाड़ना कोनी। आओगी या लिम्का। दीदी, आप राजी है, जिब मिलण फिटण आए हो, रोळा करण की सोचे जाओ। डट जा, कुआड़े में को ना लिकड़े। आई है उरे, लगी ज्ञान के फार्म भरण, काम नी धंधा नी है, वो टूट के मरण ने हुई रहे हैं। मल ले भीतरा ने, दे दे दो घूंट सीळे पाणी की देंदी हो तो। ले, कर लियो नए चांद की राम राम। हैं, कह दे ना, तो आजकल आळियां के तेल बरगे छिट्टे लागे है। सांचली कह दी, आंख में आंगली दे दी, भले मन्ने कहे क्यों, टाल कर देंगे। कोनी आड़े रोज रोज आके पिड्डा घाल के बैठदी मैं, पर एक आधी कहूँ हूँ ने, उन्ने सिर के ऊपर को ना फेरया कर, कदे सुन भी लिया करो। बेरा नी किस बेहूदी घड़ी मेरा बाप ने छोरा ब्याह्या था। सारा कबाड़ भरया पड़या जमा। ए बावळती, क्या में लाग रही सै? ए माँ, कुछ ना, यो कबाड़ सोचूं थी, फिर माँ तू आ ए गई, तेरे तै बात कर लियो, कबाड़ ठवा दे माँ। ए बेटी, एक कबाड़ी ने कह के तो आई सूं, कम तै कम भी 12-13 हजार रुपया का जागा यो। अर आपां देवांगे ना, तो आपां ने हिसाब किताब कोनी आवेंगे। यहाँ छोरा घर ने होगा ना, जिब तो लुआवांगे, दो आने घर आ जाएंगे बर्तन में। माँ, वो तो तने बेरा ए है, सारा दिन रहवे कोनी घरां, शाम ने आवेगा। बेटी, फिर मैं इस तै आच्छा ठुआ ए देंदे, भुंडा लाग गयो, बाहर भीतर का आ जाता आदमी। ए बेटी, एतवार ने है ना, घर ने ही रहेगा छोरा, मन्ने कह दी थी। Our new कह था, मामा तो लुआ दूंगा, थारे पे उठा ना उठा, ये भारे भारे पाइप अपने पे उठा सै। ना, ये उठे तो कोना माँ, फिर वो आपे ठा ले जांदा, न्यू था ना, एतवार ने तने बेरा, कदे कह देगा कड़िए जाऊं, कदे कड़िए। ये तो कबाड़ की बात कर रखी सै मन्ने। अच्छा, न्यू बता, के बनाओगी सब्जी? आलू धरे हैं माँ अर मटर सै। ए बेबे, इन आलू मटरां ने खा ली माँ तो, ये ना बनाया कर बस। तो तू बता दे माँ, मैं तो तेरी पसंद की बना दूंगी। कोई कढ़ी बना ले, हैं, पालक का बना ले, हरिया साग। इब तो गुआर की फली चाली सै, ले ल्या दूं, बना ले। गुआर की फली बनानी तो कोनी आंदी माँ मन्ने। बेटी, मैं धोरे बैठ के सिखा दूंगी, फिर तो सीखेगी ना। हाँ, फिर तो सीख लूंगी माँ। माँ के पेट में कोई काम ना आंदा, सारा सीखना पड़े सै। हमने भी हमारी सासू ने सिखाया था। अर जब माँ कड़वी लागेंगी फिर? कड़वी क्यों लागेंगी? बनाने का तरीका होना चाहिए। मैंने बनाई थी एक दिन, वो कड़वी कड़वी लागी, फिर मैंने सोची मैं रहने दूं ना, ये तो कड़वी लागे सै। हाँ, नुए बना के नर बगाए ये लगदे सी हैं, करेले, अरबी, भिंडी, ये साग सबके बनाने बस की बात ना सै। कढ़ी, हरिया साग, बथुआ, कोंदरा, चण्या का साग, ये थारे बस की बात ना सै। ये काम ये बना सकां। चाहे कोई किमे भी हो, म्हारे बरगियां ने तो देखी सा बनाना कोनी आवे। और तामे तो उसमें घी का तड़का ला के भी स्वाद बना दो। तमने तो नू भी ना बेरा गुड़ियानी के चीज हो सै, और राबड़ी क्यूकर बण्या करे, हमने बेरा सै वो भी। सोचो माँ, मन्ने राबड़ी तो सीखनी थी आप तै। राबड़ी तो इब मैं आज जौ ल्याऊंगी, और उनकी लाली तार के ना, और फिर सै ना उन्हें पिसवावांगे, और फिर राबड़ी बना के रखेंगे, इसी ठंडी रहेगी, और एक गिलास तड़के ही पी ले, और रोटी खाओ जी दोपहर फिर पी ले, बस जी सा आ जा, चा तो याद ए कोनी आवे। राबड़ी वा स्वाद लागेगी रो? बहुत स्वाद लागेगी बेटी, गंठे गेर गेर खाया करदे हम तो, हैं। हरी देखिए, बना के तने मैं दूंगी, और एक दिन रांध के दूंगी, पाछे तू अपना आपा रांध लिए। ठीक सै माँ, तो मेरे खातर राबड़ी बनाओगे ना, मैं भी तेरे खातर एक बढ़िया सी चीज बना के दिखाऊंगी फिर तने। के? चाऊ माऊ? चाऊ माऊ कोनी होती, वो चाउमीन होवे है। के नीन मीन मन्ने कोनी बेरा, और के बनाओगी? तमने तो ये आवे सै, चाऊ माऊ बना ली, एक वो और के कह्या करे वो? बर्गर है। ओ गोबर। माँ, बर्गर हो सै, गोबर ना होंदा। और बनना तो कोनी, अर ना मन्ने वा सुहावै बेबे, इसी चीज ना बनाइए। ए माँ, तू खा के देखिए, जो न्यू कहिए बेटी और बना दे। अच्छा। हाँ। वो तो तू ही खा लिए, अर खाण की चीज खाया करो सुथरी सुथरी, चूरमा, हलवा। ए माँ, ये खीर। पहले खाया करदे, कौन खावे सै? पहले खाया करदे ना, थाती काम करां सां दम्मड़ दम्मड़। अर तम ये खा लिए पाणी पतासे, समोसे, सांस चढ़े रहे सै। कुत्ते की ढाल करण लाग जाओ, थोड़ा सा काम कर दिए के साथ। कड़े खाऊं माँ इतने, एक आधे दिन खाऊं सूं, वो भी तेरा बेटा मुश्किल तै खवा के ल्यावे सै। एक दिन खेत में ले चलूंगी, एक भरोटी घास की तो तू पाड़िए अर एक मैं पाड़ूंगी, देखूंगी मेरा बराबर घास पाड़ लेगी अर मेरा बराबर भरोटी ठा ल्याओगी के। वो तो मन्ने कोनी काटणा आंदा माँ। हाँ, वाए तो कहूँ सूं, आंदा कोई ना, एक दिन लेके चलूंगी ना, तन्ने वो भी सिखाऊंगी। मैं कोई ना जाण पाऊं तो मट देसी घास पाड़ ल्यावे। माँ, कौन घास खुआवे, आजकल तो मोल के भतेरे आवे सै। हाँ, 10 किलो बोझ कोन चाले, है ना? ए है। और कट्टा स्कूटी पे धर ल्यावैगा ना तेरा बेटा। तो जिब्बे तो कहूँ सूं, खान पान बदल ल्यो, देसी खाणा खाणा शुरू कर द्यो। माँ, यो जमाना बदल गया, इब वो देसी ना चलता आड़े, चाउमीन, बर्गर, पिज्जा ये चाल रहे हैं। हाँ, एक यो जीजा और ना चाल पड़्या है। जीजा कोन्या माँ, पिज्जा हो सब वो। बाजरे की रोटी भी पतली बण जा उसतै, हैं? वो के ल्याई सी धर के नर लपड़ लपड़ खा लियो सो तम, मन्ने तो गिलाण हो रहा सै उसतै। मेरा गत नाम में ना लिया कर, मंगवाया भी ना कर, तेरी खाट तले कई बै पावै सै डिब्बा। माँ, स्वाद लागे तो एक आधी बार मंगा लूं, मैं के रोज खाऊं सूं? वो छोरा ही दबड़काना पड़ेगा, है ना? तन्ने वो और सिखा दिया खाण ने, वो ना खाया करता ये अड़ंगे। एक आधी बार सारी चीज खाणी चाहिए, दुनिया में रवां तो सारी चीज करके देखणी चाहिए अपन ने। ये तो अच्छा है कि मैं फल फ्रूटे खा लिया करो, वो भी चोखा। माँ, फल फ्रूट का के खाणा, आम सै, वो तो सब तै सुगला। केला सै, वो किसे ने भावे कोनी। रहगी बात अनार की, अनार महंगे हो रहे सै। हाँ बेटी, बात तो तेरी स्याणी स्याणी करे सै तू, हैं? मन्ने तो आज बेरा पाट्या मेरी बहू इतनी स्याणी सै, हैं? माँ, स्याणी तो सूं, पर तू मन्ने है ना, नू कह दे बोली सै तू, बोली कड़े तै लागूं मैं। अच्छा, छोड़ सारी बात। तड़के से ना, सवेरे वक्त सारा काम दाब लिए, बिहानी चालांगे, दो सूट दुआ के ल्याऊंगी तन्ने। मैं सूट ल्याओगी दुआ के? हाँ, मेरी पिलसण मिलगी। फिर तो माँ मैं तड़के बखत 5 बजे उठ के काम करूंगी। देख बेबे, घणे महंगे तो दुआऊं कोनी। हाँ, 3000 रुपये मिले सै, दो सूट आ जाएंगे तेरे, 1500, 1500 के लिए, ये बेशक दो। ए माँ, चाहे 200 का दवा दिए, सासू का हाथ का किसने थ्यावे? दुआ ल्याऊंगी मेरी बेटी ने, एक दो सूती चुंदड़ी भी दुआ के ल्याऊंगी। घर घर ना अपना चुंदड़ी ओढ़ ले, पसीना पसीना आवा, परदेस पूंझ ले, इन तो सितारे सुतुरे लाग जा सै। माँ, चुंदड़ी ओढ़दी तो कोना, खर तू दुआ के ल्याओ तो मैं ओढ़ ल्यूंगी, क्योंकि नु कहा करे ना, सासू सब ने ना दवांदी। फूलपति का सत्संग सै, चुंदड़ी तो वा भी बांटेगी। ये पाओगे भूखी नीत की सै, कड़े नाम लेवा माँ, तने बेरा ना सै। ये बेटी, वा बेशक भूखी नीत की हो, उसका बहू बढ़िया रही सै। अरे बहू तो किमें कर दे तो उनका तो कह नहीं सकते, बाकी वा तो कुछ ना देवे, वो तो चीनी का दाना भी ना दे करते हैं। हलवी माड़ी देगी वाली आवांगे, अपने के पीसे लागे हैं। ये भी बात सही है, अपने के पीसे लागे सै, बता ठा के धर देंगे पेटी में। 2 घंटे पों पों कर आऊंगी उनके, हैं, और अपना चुंदड़ी प्रसाद ले आऊंगी। अरे माँ, घणा गला पड़ाने की जरूरत ना सै, कि तू एकली लागी रह, मन्ने बेरा सै, तू ना डटे। भरोसा ऐसा बढ़िया दे के जाएगी, 2 दिन खा लिए जाए। माँ, इतने लुगाइयां में के तू ही बैठी दिखेगी। ए बेटी, मन्ने बुलाओ सो सत्संग करना है, स्पेशल है। तन्ने देख के ना तो चल पड़ी। माँ, मैं तो तन्ने बेरा है, गई ना गई बराबर सूं, मन्ने गाना तो कुछ आवे ना, ना मेरा समझ में, मेरे पे तो डीजे पे मटकवा लो कितना ही। अच्छा। और के? ठीक सै, तो तू ये कर ले, ये कट्टे काटे ठा के गेर दे बस शामी पे। ठीक सै। और मैं कह दूँ ना, हैं? ठीक सै। ठीक सै? ठीक सै माँ। और मेरी खातर थोड़ी चाय बना दी बेटा। बस मैं 2 मिनट में यो आई करके काम। आ जा। ये छोरी भी लेट करवाओगी। न्यू कोनी नहीं, बाजार में जाके आना, जाया वा। पवन है? हाँ, हिनू। हाँ भाई, कित जाओ आज? अरे, बाजार में जाके आऊँ था एक बार। के ले आओ बाजार में? ममता आ रही है, ने कहा सूट साट दुआ ल्याऊंगा। एक बात तो छोरी छापरी का तो सूट लत्ता होया ही करे मेरे यार। मैं बेरा कोनी भाई पवन है। या छोरी भी तीसरे दिन आई ही रहे। किन्नू? ये बात तो तेरे के चुरणी हो रहे हैं। आऊं हूँ मेरे घरा, खर्चा लग है, मेरे बाप का लग है, तेरे क्यों पेट में दर्द उठे? आए फिर इतनी ना आया करे, जो ठा के ना आया करे साल में, 6 महीने, 2 साल में। सुन काका, सुथरी लग गए। मेरा बाप जीवे है ने, इतना तो मैं आऊंगी, ठीक है? और तड़के ने कोई बड़न देगा तो राजी हो के आऊंगी, नहीं अपने ठोड़ ठिकाने रवांगे। किन्नू तने बेरा है ने, अक तू कहोगा ये कर, तने 10 कह के गैल छोड़ेगी। क्यों बोल्या करे मेरे यार? या तो भाई साए सरू की चचरी है कि हाँ, मान्या करे। क्यों? घर की बेटी घर के ना दूबर कोनी, पड़ोसियां ना दूबर हो जा, वो एक काम हो रहा है। गोज ढीली करूं मेरे बाबू की, तेरा कोसे दिन आके मैं तिल मांग लिया ही। ये तिल की बात कोनी, फिर भी खर्चा भी हिसाब का है वो सै, ठीक सै। भाण बेटी है ना, बार त्योहार बाबूजी आच्छी लाग्या करे, तीसरे दिन अच्छी ना लाग्या करे जी, मैं तो अच्छी कहूँ सूं मैं तो। मन्ने नू बता, तू कितना कर्जा तले दब रहा है? तो म्हारे तो अनीता छोरी सै, वा के आवै सै, तू बता दे, म्हारे तक 2-2-3-3 साल में आवै सै भाई। हाँ। और इसका तो बेरा कोन्या, महीना में मन्ने देखे दो चक्कर मार देंदी हो। फिर मैं तो नुए मारूंगी, जित लग मेरा बाप सै, इतना तो आऊं जाऊंगी। हैं? और जिस दिन तमने दूभर हो ने, उस दिन तू जाइए नाट। 2-2 साल में क्यों बुलावे? अपनी ने टाइम रहंदे संभाल्या करो, कदे आंदे नहीं जांदे नहीं, बेचारी आपे आओगी 2-2 साल में। बेबे, मन्ने तो इसा ढंग लाग गया, तू आड़े बोल रहा है ना, ओड़े भी इसी घर घाल दी हुई आग जागा, ओड़े भी तन्ने सारे कुण में लगा रखे होंगे। कुण में लाने की तो बात या है काका, बेमतलब तो किसे की कोनी सुनूं, चाहे उसमें कोई भी हो। हाँ, जे हो गलती तो अगले के चार रैपटे खाने ने तैयार हूँ। ए ममता, तेरा ताऊ है, न्यू नहीं बोल्या करते बड्डे। तेरे तो कौन डरे था? अच्छी बात करे, तन्ने सारे डरा रखे हैं बड़े। और फिर मेरा कुणबा भी मन्ने देखना, मन्ने मेरा कुकर ढूंढ बसाना है। ये तो भाई सारे नाल भेड्डां ले ले हाथ घाल के ने। मन्ने लगा काका तू घणा कर्जा तले दब गया, जिदे तू ओड का ओड रह गया। बावली, न्यू कोनी बोल्या रे। ए यार, हाइट बतेरी सै इतनी तो। कोई ना, मजाक कर रहा है, बालक सै, बुरा ना मानी, है ना? फिर भी भाई, मैं तो अच्छी कहूँ। देखिए काका, थोड़ा ध्यान दिए। ए, इतने ताऊ ही काका, के हो रहा है? एक जगह डट जा बावली। ए, का लेन दे चाचा ताऊ किम का गाल, या गाल भी दे दे छोरी, मतलब गाल भी खाए देवां, किम बात कोनी। तू गाल खाने के काम में क्यों करे है मेरे यार? भाई, के करूं, मैं तो जिब कहूं सूं, ई बोर दिन ते जावे थी, मतलब फेर दिखी सै, अरे मैं तन्ने कहूं सूं बेटी है ना, ओड़े है ना, घर बसा कर आप सुथरी ढाल दे। अच्छा, अच्छा कोना घणा। मन्ने तो बता, मोहित किमे ऊपरा ने होया, अक ओड़े रह गया? ए, वो तो बतेरा बध रहा किमे सै, वो तो ठीक सै। हाँ काका, मन्ने तो न्यू लग रहा है। तेरे लिए तो सर्कस में भेजने पड़ेंगे। घणे देर तो। ए छोरी, तेरे भाई सै, तेरा काका है। फिर यो काका है कोनी आण देंदा भी, मैं के करूं? तो यो किमे कहंदा है बेचारा, तू तो ऊखा पासा पसड़ी सै। बेबे न्यू कर ली, मैं सर्कस में चला जाऊंगा, तेरे बाबू ने बम्बई घाल दी है, अमिताभ के लिए फिल्म काढ लेगा। यो तो फिर भी सै किमे करण और जी, मैं तो तेरी सोचूं हूँ। मेरा तो बेटी हो गया गुजारा, और कोई दिन की और चले जावां धरती पर तै। हाँ, ठीक है। फिर ठीक सै। ना रखी, न्यू फिर आड़े देखे ही गलियां में कि चाचा छोटा सा था, हांड्या कर दिखदा है कोनी। ना रखी, न्यू क्यों बोलण लाग रहा है तू? भाई, तेरे बिना म्हारा के सर है? भाई का भाई सहारा होया करे मेरे यार। भाई, घणी उम्र होगी सी, 50-60 साल जीवन सर, 40 का तो होए गया बता। ना, ठीक है बाबू, ये तो ये कोरोना के टीके इसे लग गए थे। 50 साल का माणस होया नहीं और सुत्या का सुत्या रहेगा। काका, तू भी सोच समझ के सोइए। भाई, ये जागू रहे। हाँ, वो भी देखे। चुप रहो, खाम गए ने। जागू ना रहना पड़े। और फिर भी माड़ा सा ना माणस ने थोड़ा सा न्यू लगे मेरे किमे तकलीफ सै, फट बालकां ने ठा। चाहे जागदा हूँ, चाहे सुत्या हूँ भाई, मौत आओगी तो आओगी। मौत, और फिर मौत के म्हारे खातर बैठी सै, हाँ। और घणे ही देश पिड़िया सै। देखी जाएगी, वो तो एक दिन तो जाना तो सही है। शहर में चला आगे। भाई, मेरे पर तो पैसे पैसे कोनी, तेरे तो गोज मोकळी सै भाई। भाई, गोज मोकळी करनी पड़े है, बेटी का बाप सूं। छोरी ने तो लत्ता चाल नहीं दुआ के लाऊंगा, तो न्यू बता के काम आए पीसे? दुआ लिया भाई, ठीक सै भाई, और के? मैं तो तन्ने कहूं था, चालेगा था, कुर्ता लत्ता तू भी ले आइए, एक घिसे पड़े कितने तो नहीं न पर दन। अरे देखिए, एक चूंटी सर्फ गेरा बुगलर भर के लिकड़िया सै। बतेरे मेरे तो। मैं भी बाबूजी दी इतनी बचत करे है, तो ये कुर्ते क्या के पहरे? एक चूंटी सर्फ में सारे लत्ते धो लियो हो। और एक मुट्ठी सर्फ में कण का, हम तो पाँच छह जोड़ी धो दिया, हाँ। ठीक सै, और काका सही तरक्की कर रहा है और आगे भी करेगा। चल बाबू, अपने क्यों वार कर रहे हैं? ठीक सै, ठीक सै। ए जाओ जी, बता दिए, फिर भी 50 रुपये तो दे दूंगा तन्ने चालती ने। चल बाबू। घणे तो सैं कोनी बेबे। अच्छा, चलो। ठीक सै। जाया हमें। जाया भाई, ठीक सै। ठीक सै। 50 के करा पोता पोती खातर कुरकुरे लिए जी। ए, न्यू बेइज्जती कोनी करया करो, दादी। आई के कर अंजलि? किमे ना, माँ के लत्ते तह करूँ थी, धोए थे ना कल। अर ममता ना दिखी मन्ने, कड़े गई? आड़े होगी दीदी, कित जाओ थी? मन्ने ना दिखी वो बाहर। जा रही होगी माँ गेला बाजार में, और के कर सका करा, टिकण की आए पाछे। ना ए, माँ तो मेरे गेला थी घेर में। फिर जा रही होगी अपनी सहेली सुली धोरै गाम में, और कित जाओ थी? हाँ, सही कहवै सै। तू किसी चिंता में हो रही है, के बात होगी? अरे, कुछ चिंता में ना हो रही, मन में पूछूं थी, माँ दिखी कोना मन्ने, कित जा रही सै? कितना ना खुआ वा, रोला राला कर का देगी, कई दिन आड़े पड़ी रहेगी, देखिए। कोई दिन रहेगी, वा के टिकण देगी आपने? टिकण के है, दो कान दे रखे भगवान ने, एक तै सुन के दूसरे तै काढ दिए, आपने तो अपना काम करना है। ये फिर न्यू कह देगी, मेरी सुणदी कोना, और सौ बात बनावेगी। भौंकण दे के ना, तू क्यों सारी दिल पे लिया करे? दिल पे ना लेंदी, बस ऊं तने बेरा एक आधी बात इसी होए करे जो लाग जाए करे मन पे, फिर वा भी। या तो है, के कह सके, माँ बाबू जब ती जीवे जब ती तो आवेगी, बाद की बाद में देखेंगे। ना आए तो जाओ, आण वाली बात कोना, पर या सारा दिन गुस्सा में बोले जाओगी, ताने दे जाओगी, नहीं या बात बुरी लागे सै। तने बेरा है, इके भाई भी न्यू है दोनों, इनका तो खून में अकड़ बस है, सुननी पड़ेगी अपना तो। मन्ने तो न्यू सुनी थी, वा बाबू गेला जाओगे बाजार में। हाँ, बाजार में तो जावेगी, इब एक बैग लाई है, चार चार गेला लेके जाओगे भर के। हाँ, बाबू दुआ लेगा, फिर अपना के हो सै? ओहो, बाबू कर अपना के ना नरा बंडा सै। अरे बाबू दुआ लाओ, जब अपने बेड खोल लग रहे वेर, घर ते के ला रहे हो, के सूतनी लाए हो, के नहीं। ये तो बात तू सच्ची कहवै सै। कोई ना, अपना जो संदूक है ना, उसमें ताले भीतर धर देंगे, और कति जो लेन देन के सूट होंगे ना, वे रख लेंगे न्यारे बेड में। उसका के ताला मार देगी के तू? है इतनी हिम्मत? कह देंगे चाबी खूगी, हमने के बेरा। तोड़ देगी ताला ने, इतना तो तने बेरा होगा। ए, फिर वाए बात है, छोरी का दिया ओड़ा गया आया करे, ले जाएगी एक आधा, आपा तो फिर भी ले जाओ, लेने का कोना दुख है। कलेश बर्दाश्त कोनी होता। या ये बात सै। के केस के, इब इनने कहूंगी, इनके आगे तो कहूंगी, हर बार थारा तो यो ही सांग है, थम तो मेरी बेबे ते चिड़ो, एक है म्हारा तो। बेबे, तू देखे तो इनकी भी बात सच्ची, सारा दिन आप इन तक कहे जाओ, तेरी बेबे नू कह दे, तेरी बेबे नू कह दे, दुख तो आवेगा भाई सै ने। या तो है यार। हैं? इब इसकी पसंद की सब्जी बनाओ, इन्हें चाय पसंद नहीं, कॉफी बनाओ, ठंडे लाओ, इसी यो ही काम रहेगा सारा दिन। तू तो बनाने में इनमें एक्सपर्ट है नी। इसी एक्सपर्ट हो, किसी दिन चूहे मारण के घोल के दे दूंगी। डट जा, डट जा बुआ। हाँ, और कोई बड़ी सी भड़क कर देगा आके सर पे, यो ही काम रह गया। सीधी नु कहिए, जाने उसका मन मारना चाहवा, तो सुन भी लेगी तो कौन मखड़ी की ते। सुने जागी, के कर लेगी? आराम ते बोल ले, घर में राड़ ना जगाया करे, बुझाया करे राड़ ने। जगा रखे हैं, सारे दिन धंधा पीटो, घेर का करकाओ, घर में करो, और फिर उसके भाषण सुनो 24 घंटे। इतने भाषण देवे, मैं बोलूं सूं कुछ? बोलूं सूं? के कर सके है? कोई ना, अपने टाबर हो जाएंगे ना, वे आपे देख लेंगे इसने, जवाब देना आपे सीख जाएंगे वे। वह भी ना बोलना है, बहक आगे भूत नाचा करे। या तो सही कहो है, सहन करनी पड़ेगी या तो। हाँ, अरे भी कोन्या, जितने दिन रुकेगी उतने दिन जब उसका खुद का लोग और उसकी सासू है, जब उन्हें ओट तंग आ रही। नहीं, दुखी हो रहे हैं, हम के कर सके, हमारी तो के पार बसेगी। सही बात कहे। हम तो फिर भी भाभी सां। आपा तो फिर भी अपना काम करके और दो टूक खा लेंगे सांझ ने शांति के, के कर सके यार। ए, कोई ना, नुए चलती रहा करें। एक दो चार दिन खातर एक कम को सुन देंगे, एक कम को काट देंगे, थोड़े से माड़े हो जावांगे और केस है। इमन माने कट्ठी बतलाते देख ले, तो लोग होंगे, मैंने काटने की प्लानिंग कर रही है दोनों के दोनों मिलके। ये तो बात मिनट में कह देगी वाह। ये तो अगर हमने देख कर राजी कोनी, चाहे कितना राजी बोल ले उसते, उका बोल मीठा कोनी। अच्छा, मन्ने नु बता, ये बेडशीट कद लाई तू? अरे, ऑनलाइन ऑर्डर करी थी तेरे। सारा दिन ऑनलाइन पर आ गई रे वैसे। कोई घर का भी काम नु देख लिया कर, अगर घर तैयार तै ले आऊं, उड़ तै दे आऊं ना। अरे, ये रबड़ वाली है, सेट हो जाए बेड में, तू भी मंगा ले। देखिए, देखिए कितनी छिद्दी पड़ी सै ऑनलाइन वाली। अरे, के करना, 200-400 रुपए में के टोटा, इतना ही भाड़ा किराया लाग जा शहर में जाण में। शहर में जाकर ले आओ, सुथरी चीज आवेगी, दो पैसे की ढंग की आवेगी। कोई ना, इसा भी तो दुख है, इकट्ठे जाने के भी कोनी, नु कहूंगी बेरा नी कित चाल के गई है। इब ऑनलाइन मंगाने पड़े, पसंद आते हैं चीज। कोई ना, माँ गेला बात कर ली यार, माँ ले जावेगी, के घणी दूर सै कहनी। या भी सही कह, कोई ना, चल तू सब्जी काट ले, मैं इतना आटा गूंद के रोटी बना लूं। चल ठीक सै। ठीक है, बाद में करूंगी ना, तो रोटी टुक्का कर लूं, सांझ हो गया। और बेबे, सब ठीक ठाक सै ना? हाँ बेबे, ठीक है, साथ ना भी रही सै। आजकल इसा ए काम सै, बहुआं का तो किसी ने कहण का धर्म कोन्या, फिर भी मेरी बहू तो घणी ए कामल सै। हाँ, वा तो सही। अर इब का ममता ने तो किमे काफी दिन हो गया आई ने, के बात? बालकां की छुट्टी पड़ रही सै। अच्छा, अच्छा, फिर बालकां ने कोनी ले गेली? बालकां ने उसकी दादी आण दे सै, उसका जी ना लागे ममता की सासू का जमा भी। फिर न्यू सै, स्कूल में जांदे हो जिब तो इसने सवेरे टिप्पन टैपन और वो तैयार करने पड़े, ले आने पड़े, छोड़ के आने पड़े, वा बेचारी बूढ़ी लुगाई सै। हर वो बालकां ने हालण कोनी दे, आपका धोर तो उनका सारा वा भी टुकड़े पो के खा लेगी। सही कहण लाग रही सै, अकेले का तो कोनी वो होवे नहीं, मन्ने ही देख ले। एक वो छोरा अर बहू सै, वे भी बाहर रहवैं सै, अर पोता पाती सै, उनने वो हॉस्टल में छोड़ राखे हैं। इब गेल ने रहगी मैं। बेबे देख, हॉस्टल हास्टल में छोड़ तो दे सैं, माँ बाप का प्यार की जरूरत होया करे सै बालकां ने। दादा दादी का हाथ तले पले, घर में घर के सदस्य कितने हो सैं, उनका दो एक तो बालक पले, एक पर ऐसी जाम दे ना, आजकल आली तो गेर दे सैं। ए बेबे, के करूं, मन्ने तो घणा ही समझाया बेटा बहू, पर माने तो कोन्या। नु बोली, उरे कौन तेरे सै, ते तेरा ही कोन्या बना ना, इनका के करेगी, हमने म्हारे नौकरियां तै फुर्सत कोन्या। फिर तने बेरा बेटा बहू आगे किसका जोर चल रहा है? ना बेबे, कोन चाले, मर्जी की करेंगे और वो आपकी मन की करेंगे, तेरे थोड़ी सुनेंगे। ता तो घणी चाहवा ले एक दो बालक हो तो उसका सारा तेरा भी टाइम पास हो जाए। कोई नुआवे, कोई रोटी बना के खुआवे, कोई रोवे, कोई हंसे, कोई जिबे तो कहूँ थी, ममता वाले बालक आ जाए ना तो एक बार जी सा लाग जाए है। हर कहूँ थी बालकां ने, मैं छुट्टी पड़ रही सै तो बालकां ने बुला लियो रे। नू बोले, 10 एक दिन और लागेंगे, फिर आऊंगी। बेबे, ममता की सासू ने गंदी आदत गेर दी, जामदी ए आप लागी थी। नुहाण धुआण धोरै सुआण नै, इसका तो इतना हेज भी कोन्या, उसके दादा दादियां का इतना सै, अक वो रह कोन्या। ए बेबे, ठीक सै, कई कई तो सासुआं नू हो जा है, आप कहना आपे संभालो, कौन करे सै? अर ममता की सासू तो सौ की सौ सै बेचारी, संभालन तो लाग रही है, नहीं तो नू कह दे हम क्यों धोवां, यो म्हारा धो के बड्डे कर दिए, ये थोड़े थे के। ए बेबे, मेरा तो जी करे दोहता दोहतियां नै मिलण नै। इब वो लेण आवैगा ना बटेऊ, जिब गेली ले आवैगा, वो थोड़ी सी देर बतलाऊंगी उन बालकां गेली, वो जांदे रहेंगे। बस यो ही रह रह्या सै आजकल का तो कोन्या ना। पहलां आले थे, छुट्टियां पड़ते ही नानी धोरै जावां, दादी धोरै जावां, बुआ धोरै जावां, बालक एक डेढ़ महीने में नू हांडदे रह्या करदे। पहले जाया करदे, इब तो कोई रिश्तेदारी में जा के राजी कोनी, ना कोई बुला के राजी। बुला के राजी, ब्याह शादियां का माहौल देख ले, ब्याह शादियां में भी बुलावां हां ना, तो घर में तो जे 50 जणे होंगे तो दो जणे मुश्किल तै आवां हैं। और एक दिन खड़े खड़े। हाँ, गर्मियां का टाइम हुआ तो नू कह दे गर्मी सै, बालक दुखी पा जाएंगे। हाँ। और जे जाड्डे में कर दे तो नू कह जाड्डे में इतने ढूंढड़े सैं, कड़ै कड़ै पड़ांगे, कड़ै मरणा हो रहा सारी जगह, कड़ै कोन्या काम बनता। हाँ, ये पहले 11-11 दिन का ब्याह दिया करते, छत पे उतरया करता ब्याह में। हाँ बेटी। ममता, ठीक सै बेटा? काकी राम राम। राम राम बेटा। ले, ले, ले। अच्छी होगी। और ए नू बता, यो अपन ही रहेंगे कि किमे कम भी होगा जेद? ए काकी, यो ना हो, यो तो छळियां में होगा। अर के ब्याह कराणा है, पड़्या रहेगा। या कत्ते मेरे बरगी सै। इसके बालक पर ना जा कद्दे। हाय माँ, पहले मन्नै नू बता, वो बहू भेज दी तन्नै, नू ना होई, अब दो चार दिन छोरी आ रही है, के बात? काम करणा दिखा था जिदे ठा ली आके बैग। बेटी, एक बात बता, इब तू छुट्टियां मार आएगी, तो उसका भी जी करे दो चार दिन जाण नै। के बात है? मेरा आण तै पहला कोन जी करया, पाछै कोन जी करया, मेरा आंदे बड़ा जी कर गया उसका। तो तेरे तै मिल ली, फेट ली, वा भी जा आवैगी, तू आड़ै मेरा काम करी जाइए। ठीक सै, फिर नू करे, वा एक रह रही सै, उसनै और भेज दे। बेटा ममता, नू मत छो में नहीं आया करदे, बात सुण देख, इब तू आई सै, तेरे सारे तो वे चली गई, तो तुम माँ बेटी बतला ल्योगे, वे अपने माँ बेटे बतला लेंगे। ए काकी, बेरा है, जिसी भली है, क्यों सुहाण कोनी देख के नै, जिद लावे है लांडा। या कोन सुधरे बेबे। हाँ, सुधरण ना बता, मैं के कहूँ हूँ। न्यू बता, तन्नै आई नै कै दिन होगे, उसनै तेरे तै रोटी पोण दी हो, तेरी जूठी थाली नहीं ठाई हो, अक तेरे लत्ते नहीं धोए हो, के काम कोन करया भाई? आए माँ, काम तो ओड़ै करदी करदी ए नहीं आऊँ हूँ। नू सोचूं ले पाँच सात दिन घर आ जाऊंगी और आराम तै रहूंगी। हैं, उरे ही बैठ के जूठे भांडे मांजूंगी के? हाँ। तो वा भी तो नुए चाहवै सै, मैं भी जाके आराम करूँ म्हारे घर नै। तू ए कोनी क्या करन की? इब तो बहू बहू करके नै और सर पे धर ले, पाछै हू कर दी हांडिए तू गाळां में, फेर बताऊंगी तन्नै मैं, फेर कहिए तू मेरा आगे रोइए तू। और फिर तम इसा नै बेटियां किस दिन काम आओगी? कहते रोवेंगे, अरे ये तो बात बणदी आई सै, बेटी की माँ राणी, बुढ़ापे भरे पाणी। हाँ, इसका राज में भी भरया करदी, मैं तो यार 8 बजे उठ्या करदी स्कूल में जाण का टेम। हाँ, मेरी ये कमी गिणाई जाइए तू। ए बेटी, जाम्योड़ी तो मेरी ए सै, मन्नै बेरा सै कितनी कमावणी। सही सै, बहू तो तन्नै भली दिखै, बेटी तन्नै माड़ी दिखै है। ए माड़ा कोन्या दिखदा कोई भी। इब नू बता, चाल मेरे गेली चाल तू, वो सूट लेणा है ना तन्नै, ले आ। फेर नू कहेगी, काकी, तन्नै तो मेरी पसंद का कोन ल्या के दिया। आज टाइम सै, बाजार में चलांगी दोनों काकी बेटी। और फिर सीम लेगी, इसका पसंद भी तो कोनी आ किसे के सीम्योड़े। ठीक सै, वो तो लेणा जरूरी है, ये सही कहवै है। या देख ले, कुकर नाक चढ़ा चढ़ा बात करे सै, इसे ना सासू इसी वा मिलगी सूधी। देख। और बटेऊ। बेबे, तमने भी तो दुआना ही सै, वो पीसे इसते दे दियो, और जो मन्ने दुआना है, वो तो मैं जाण लाग रही हूँ गेली। ना। पसंद के ले आओगी। वे तो मेरा बाबू दुआ ले आया मन्ने चार सूट, और मैं सीमणे भी दी आई। ल्यो। तै के सोचै सै? आंदी ए बाबू की गोज पड़न लाग ज्या सै, हाँ? फिर इब तो मेरा बाप बैठा है। बेटियां का हक होवै सै, माँ बाप चले जा हैं, पाछे वाही बात सै नै, भाई भाभी कौन लो किसका? बता, मैं तो ये चार सूटड़े लेके बिक जाऊंगी, सारी पिलसण आवे, वो बेटे बहुआं ते तो दे। हाँ। है, हैं? सही। छोरी नै जब 2000 रुपया के चार सूट दुआ दिए तो के बिजली पड़गी, 500 तै ऊपर का फेर भी ना ल्यांती मैं, देखूं मैं मेरे बाबू कानी। कोई बात नहीं, मेरे गेली चाल, तन्नै 1000 सा, 2000 वाला जो भी पसंद आवे वो ले लिए। ले, थारे ते तो काके ताऊ ए भले हैं, थम माँ बाप होके भी इतने महंगे नहीं दुआंदे मन्नै। ले बेबे, इब माँ मन्नै छिक्का दुआ दे, इब माँ मन्नै वो दुआ दे, इब माँ मन्नै वो दुआ दे, ये और ऊपर के सामान ले जा सै ना, उनकी तो गिनती कोन्या। उनने छोड़ दे। हाँ। और तन्नै बेरा कोन था, ये बता, साबण सर्फ भी मैं आड़े ते लेके जाऊं हूँ, हैं? बासण धोण की साबण है, नहाण की साबण है, कोलगेट है, हैं? सर्फ है, सारा सौदा मैं आड़े ते लेके जाऊं हूँ। चलो। हैं? और कई दिन होए ना, मेरा तो पोचा भी खराब हो गया था, बता, वो भी मेरी माँ ने दुआया मेरे ते 20 रुपया का। इब कर दुआ दिए भाई। तेरी, अक और बताऊं एक आधी। तू न्यू काम कर, तन्नै सारी बता दी, तेरी काकी नै चा प्या दी। हाँ, बस या एक कमी रह रही थी, गड्ढो भी मैं बना के प्याऊं तमने। अरे, कोई ना पी। पूरा मेरी छाती फूक लियो तमे। 70 तो सुनाओगी, फिर या यार उसर आसा कोन्या, 70 सुनाओगी, फिर या काम करेगी। कोई बात नहीं। और सांझ नै भलो भलो की मन्नै न्यू कहेगी, तेरे हाथ की रोटी अच्छी। इसने तो वो काम कर रखा है, नेकी कर दरिया में डाल। बस, स्वभाव कोन्या सुधरया इसका कदे भी। बेरा ना कद सुधरेगी, कद ना। बालक हो जाएंगे बराबर के, जिद आप्पे सुधर जाएगी। इब तो नू है ना, आपने करना होवे सारा किमे। मैं तो नू सोचूं सूं, इसकी सासू इसका गेल कुकर रहे है। तो के बात? के बात के? और तेरी बहू दूध ना फ्रिज में तै फूक कै कोनी गई। उसकी तो दही जम रही है, लासी रिड़क ल्याऊं। ए बेटा, तन्ने पीनी है ना, चाल मेरे गेली, मैं बना के प्याऊंगी, चाल। ए, के प्याओगी? एक कप दूध भी दे दिए बेबे। ठीक सै। बना लेंगे म्हारी। दे दूंगी। तू भी चाल ओड़े, फिर आड़ा करूंगा कि बना दे मेरी। अच्छा बेबे। हैं? भाई, करड़ा काम सै, देख ले, काम करण की मारी क्यूकर वो करे। यार, रौला दे। इसमें भी तूड़ी, इसमें भी तूड़ी, यो कर के राख्या है? एक बात है, घर की ठोड़ बटोड़ा करण में तू ला देने को कसर छोड़ को राखी। बाबू, के बात है? आ गया के? आ गया मैं तो। यो के कर राख्या था? के हो गया? एक कट्टा में तूड़ी घाल राखी है, खराब कोनी हुई भाई? बाबू, या खराब कोनी होवे। क्या था? ऊपर तो राम बरसणा है, हुमस बनेगी। और भाप बन के सारी या तूड़ी है ना, उगल उठाई, क्यों फायदा कोनी इसका? खंडा दे ना। मेरी बात पूरी सुनोगे? हाँ, सुना दे, तेरी सुना। कमरा में तूड़ी नावड़ी कोनी है, पांच चार कट्टे रह गए थे, ये हमने भर दिए, आड़े धर दिए, और तड़कै कोनी, सांझ तै या पड़ लेगी। एक बात बताऊं, इस कमरा में कम तै कम भी 10 गठड़ी और आ जाए, भीतर बड़ के गाह दो इसने, जब होया करे बात, हूँ गदड़ देख गेरी फोली फोली भर दिया साडा। देखो। किमे भी तूड़ी कोनी इसके में। तो लेबर ने गेरी है, हमने थोड़ी गेरी सै। तो फिर लेबर दूसरा तो न्यू काम करेगा। एक बात बताऊं, किमे गुण बना देगा। या पैंट है ना, काढ के ना, कच्छा कच्छा मर भीतर बड़ जाए ना, सारी ना गाह दे। इसमें मैंने कहूँ, कहीं ना कहीं 10 गठड़ी तो और आ जी। तो एक काम करो, हाँ। यो शुभ काम थामे कर ल्यो, ये कट्टे मैं पकड़ा दूंगा। अरे औलाद दे, शर्म तो कोनी आंदी ना? अगर मन्ने सारी उम्र मन्ने यो काम करदे होगी, ये भी मैं करूंगा। अरे तामे उधर तो बळद होगे, ये थारा के बनेगा? तो बाबू सब दिन बैठे रहा हाँ, थक जावा हाँ। बैठे रहो हाँ, थक जावा हाँ। और? बैठे बैठे भी थक जाओ हो। ले कर तो। बस, मेरी बात सुन, सवेरे 4 बजे उठ के हल जोड़या थे, हम तो को थक्या करदे ना। और सही बताऊं, मैं तो ये भी पिंडी चस चस करें, चीज ला रही कसूती पिंडियां में। के हो गया? आज काम घणा था। एक बात तो सै बेटा, जब म्हारा काम हो तो थारा के हाल हो रहा है, तन्ने बेरा है? सवेरे 4 बजे उठ के हल जोड़या करदे, और सही से अगर दोपहर आ गया ना, जब फड़सी हांक्या करदे, हैं? अच्छा, एक बात बता। हाँ। ममता कद जाओगी? क्यों, तेरे छाती पा धरी है? छाती बोल्या कर सरी ने कद जागी। छाती पा ना धर रही। तो? वो मेरी मौसी का फोन आया था। के कहती? न्यू कहती, भाई दुखी हो रहे हाँ, घाल दो ममता ने। भाई, छोरी तै न्यू तो कह्या कर जा, अब तू जागी कद? तो न्यू कह दे, बाबू ने बाहर होगी मैं। बाहर वाली बात कोनी, 15 दिन हो गया इन्हें। ये न्यू बेरा है भाई, उनका वो एक का छोरा सै, एक के बहू सै। बालक सै भी 10 साल का छोरी सै और 8 साल का छोरा सै, उन्हें भी छोड़ ले गए ना ही गेली। या तो टिंगरी गलत बात सै, मन्ने तो बालकां ने तो गैल ले आंदी। बोला बाबू, मेरे पे कोलांगा ले आ गया, स्कूल में जा हूँ। असल में यार भाई, कामचोर तो कदे ही सै। स्कूल में छुट्टी पड़ रही सै एक महीने की। उतरा बोला, तेरा रामायण पढ़ा दे, मन्ने बेरा कोनी, छोरी ने मैं चला दिया बता। वे थारे पर के थोड़ा बहुत ध्यान दे लिया रो, ताम कह दिया रो, न्यू आए उन बालकां ने तो ले आंदी। हाँ, म्हारे तो सीधी सर पा हो सै ने। समझ गया भाई। इस छोरी ने तो वो ये काम कर दिया। अक बोल्या एक काणी और मैं सब तै बड़ी स्याणी। तो ठीक चले, कहूंगा। बूझ लिए, देख, अच्छी बात करूं, मेरी मौसी हाथ तै रोटी पवै। अबे बूढ़ी लुगाई सै, उसका नहीं भी देखना पड़े है। एक बात बता, तन्ने कह तो नहीं दिया छोरी तै, कदे वो सारे फांसी ला दे, बोलण कोन दे किसे ने। कोन्या कही सै, वो तो काल की चिंगर रही सै, वो थारली बोड़िया चली गई ना घर ने। फिर बहू चली गई तो उसका क्या आंट लागी? उसका आंट या लागी कि मेरा बैर हो गया, अक मन्ने देख के चली गई। बैर के होता? बालक सै, उसका भी जी करा अपने घर जाया होगी, वा मिल आओगी, फेट आओगी। न्यू खामखा बावले काम करे। मन्ने तो सुनी थी, जिक्र ना करिए, सीधी न्यू कहती, बोले, इसके आना जाना सै, बेटा पर स्कूल में जा सै, बस छुट्टी पड़ गई, जाया हूँ महीने के। अच्छा। हाँ। कहने का मतलब वो आपके ऊपर डाले है। हाँ। अब भाई मेरे तो याने स्याने हैं, मैं तो अपनी छुट्टियां में आएगी। हाँ। हाँ, ठीक, कोई बात ना, मैं करूँगा बात। और दूसरी बात, वो बहू एक आधा सूट साट तो काट गई उसका ना, ना फिर वो कलेश करे। बाबू देख, मन्ने कोन बेरा, मेरे ती तो न्यू कही थी थारली बोड़िया ने, बोला संदूक में वो बेड में सूट धरे सै, खोल के अंदर दिखा दिए, जोन सा सूट छाटेगी वो छाट लेगी। ओ भाई, घणे आगे ना करिए, वो इसी है, 10 धर ले ठा के ना, एक आधा बालक ने भी चाहिए, तड़के कोई और छोरी छापरी आ जा, तले का सूट हो तो न्यू है, कानी तो कर दे। हाँ काके, तो हम तो बयान दे रहे, सारी आऊंगी छोटी छोटी तो। अरे नहीं, एक काम करिए, सूट साट तो मैं दिवा लिया, तेरे धोरे किमे 1000-500 पड़े होंगे, अभी ये ले जा रुपये नगद। और हाँ, रुपये दे दूंगा मैं, देख, 1000 रुपये। ताला क्यां ना खोल रखा, मखा बहू तड़कै आके न्यू कहेगी अक भाई आपणी मनाई करगी, है ना? हाँ, या तो सही। हाँ। अच्छा, मैं न्यू कहूँ था, उसके धारिया कै भैंस बंध रही है, देख ले नी। धारिया कै देख ली भैंस, और रुपये घणे मांगै भाई। क्या मांगै है? मांगै 90,000, वा खोला सारी 60-65 की है, बताइए तो इतना फर्क होया। मैं कही थी, मखा तू 60 एक ले ले मेरे पै, अरे यार मेरा बांध दे, देणा हो जाए बालकां नै। बोला ना भाई, 90,000 दूंगा, 90 तै 1 रुपया कम कोनी लूं। मखा इसी यार रेल की टिकट होगी सुसरा तेरा। काल के दिनां तो भूल गया, मखा या 35 की दुआ के लिया था तन्नै। भैंस तो चंद्रपाल कै भी सुथरी सै। चंद्रपाल? और? चंद्रपाल कद लिया? ले। मन्नै तो को बेरा ना। 3 महीने होए भैंस नै ले नै, ये वो दाब लिए, काम बनता कोन्या। देख लियो चंद्रपाल वाली बहू छोरी का रिश्ता करया जब वा बावली सी होगी थी कि मन्नै काम करना पड़ेगा। अरे तो छोरी ब्याह थे घाल दी तो वा और ढाल होगी जमाए। ये वो फंस गई चंद्रपाल वाली बहू। हाँ, वो फंस गई सही। हाँ, छोरा ब्याह कोनी रख्या? छोरा नै तो ब्याह भी को नाटै था, ले कोनी आंदा ही। रिश्ता ले तो अबे छोटणा क्या हो, बड़ना कोनी आंदा कोई भी। वो देखियो, 70 मांगै है। 70 मांगै है? हाँ। वो झोटी ठीक सै। झोटी ठीक, वो सींग वो के कह रहा बाबू, लंबा पूंदड़, गोल सींग। हाँ। और छोड़ इन बातां नै, किमे कोनी है, बुढ़ड़ा ही बात सै कोनी, मेरे भी घणी याद कोनी, फिर न्यू है तो थोड़ा बहुत तुक्का हाल आ जाए। हाँ, आज छोड़, वो चंद्रपाल जो दे है ना, तो उस आली ले ले, उसकै आंट भी लाग रही है। हाँ। क्यों, वो तोड़ के भगा हुआ। 60, 50 में दे देगा। 50 में दे देगा तो मानो पड़ी पावै है। हाँ। ठीक सै। और गोल मटोल भैंस है। दूध दाध तक क्विंटल की दे है वा। दूध दे सै, 16 किलो दूध सै। हाँ, तले भी काटड़ी उसकै तो। हाँ। आगा धन सै। 16 किलो दूध रह रे। 16 किलो तो कड़ै पावै था, क्यों करणिया तो कुछ है, कोई सुखाई दी होगी। ल्याया जद 20 किलो दूध था। हाँ, तो 16 किलो पाएगी, 4 किलो घटाएगी। हाँ, ठीक सै, आजा चलां। चल। हाँ बेटा, बालकां नै और लिया वर, वो तो ल्याओ कोनी कदे गैल। और हांड जाए वो भी। वो तेरी माँ भी उन बालकां बिना ना रह, जी तो म्हारा भी करै सै मिलण नै तो। ममता आ जा ना। ना, ठीक सै माँ, अगली बार आ जाएगी, ये छुट्टी तो पड़ेगी चुन की है। ठीक सै, छुट्टी हो जिब्बे को ल्याओ ना। चल ना। हाँ, चल ना। भाभी, ल्या दे वो बैग बूग सारे। करण लाग रही ममता तैयारी, रुक जा, बैग भी तो घणे हो गए। घणे के होते बे, छोरी छापरी है, क्यों सैनी? और इसा तो लिकड़्या कोनी जा रहा, जी वाए बात सै, इसका फिर भी न्यू रह जा सै, यो कोनी, वो कोनी, वो कोनी, यो रह गया, वो रह गया, इब तो किमे और नहीं रहा होगा। देख लिए बेटा। सारा ही आ गया लगभग। तो फिर यो कर ली बेटा तैयारी। और काकी? राम राम। राम राम बेटा, खुश रहो। काकी पै भी ले आई, राम ना वीर। एक वो बड्डा ट्रॉली बैग है बाबू, मेरे तै उठता कोनी, वो तुम ठा लाइयो। कोई ना, वो पाछै ठा ले। चैन बंद कर वो तो किसी ने आगे ल्याणा था। कोई ना। यो के है ममता? बेटा, ये बैग सै, तिल ताल सै। तिल ताल सै? कोई ना जी, वो तो ममता नै सूट पसंद आ गए थे, एक दो वो है, एक दो बाजार में दो है, घणे कोनी। घणे कोनी, यो तो न्यारा दिखण लाग रहा है, के सै अर के नहीं। फिर किमे आपके हैं, किमे मौसा मौसी, किमे बालकां के। किसी माड़ी बात करण लाग रहा है, हमारे पूरे परिवार में एक के तो सही है। चाल पड़ेगी ममता। जाणा पड़ेगा भाई। और हर छोरियां तो देणे होया करै सै, माँ बाप जीवैं इतना और न्यारे लाड चाह होया करै सै। माँ, थाम न्यू बताओ, म्हारा घर में क्यां चीज की कमी है? बेटा, क्यां की कोनी कमी होंदी, फिर बेटी नै होया करै पीहर का लारसा। तो होया करै, पर इतना नहीं, सुहांदा सुहांदा। कोई ना जी, यो तो किमे घणा कोनी। हाँ जी, बहू ठीक कह है। बाबू, थम किसी बात करण लाग रहे हो, अक इतना होया करै, कोई बात हुई है? बेटा, ब्याह तो एक ही बात हो सै, इब तो मेरी भी पिलसण रुकेड़ी मिल रही थी। माँ, हर कोई बात कोनी। अंजलि जी, एक काम करो, सारा भीतर ले जाओ सारा सामान। बेटा, यो के करो होता मैं? या तो ना, सही कहण लाग रहा। ना, ना। न्यू कुकर ले जाएंगे, किसी बात करे है, घर लेके चलेंगे। घर क्यां का भी वो देख ले कितना है, समझ गई? के तो ये जांगे, अर के फिर तू ही जागी। किसी बात करण लाग रहे बेटा? बेटा, या के ठाडम दाव ले जा है, हम ही देवां सां। माँ, कोई बात कोनी। वो क्या करे ना, जितनी गुदड़ी हो, उतने पां पसारने चाहिए। बेटा, या बात गुदड़ी तो बाहर नहीं। नहीं, ठीक सै। बात तो रहे, या बात तो बट्टे सोचता है, सोच तो सोचती, इन्हें सोचना चाहिए। आ, तू न्यू बता, तन्नै किस चीज का लालच है? के कोनी मिलता तन्नै, हैं? बेटा, कोई बात ना, बालक क्यों लजा राखे सा मैं? तो फिर या के बात होगी, मैंने के? अच्छा, तो एक काम करे, इनकी है ना ये कड़ी उतार ले अर अपणा लगा देंगे, छप्पर में जगह कोनी। एक बात बताऊं बेटा, कहणा कोनी चाहूं था, तेरे कारण वो बहू अपणा घरां जाके बैठगी, तेरे तै डरदी। देख ले तेरे लखण। अपणा बसाया ना जांदा, दूसरा का और उजाड़ दे, हैं? के करां बेटा, इसने म्हारा कती न्यू नासां में दम। अरे माँ, अरे बाबू, वो ल्या के दो, यो ल्या के दो, मेरी सुणो। ल्या के दो। या नू राजी खुशी कोनी आ रही अड़ै। और? मेरी माँ के गैली लड़ाई कर के आ रही है। जब तै या उरै आई है ना, मेरी माँ ने रोटी भी ना खा ली ढंग तै। ममता। या बात तो ममता ने कोनी बताई म्हारे तै। हम तन्ने इतनी अच्छी माने, तेरी सारी सुणे हैं। के कहण लाग रहे सै बटेऊ? क्या बात है लड़ी? दिखावा दिखावा करे है या, और किम्मे नी। आए ममता। हाय, तू तो न्यू कहती मेरी सासू ने राजी हो के भेजी सूं। तेरे तै या शिक्षा कोनी दी बेटा कदे भी हमने। अगर मैं झूठ बोलता हूँ बाबू, तो पूछ लो। ना, आप क्यों झूठ बोलोगे? या नीचे नाड़ करी, बेरा पट गया हमने, अक या खोटल सै। सासू आड़ै आके मम्मी जब हमने ही नहीं बसण देती माँ, उड़ै के बसण दे रही होगी इनने। बेटी, सुथरी ढाळ तेरे घर ने रह, और कोई लेण जा ने तो आइए म्हारे घर ने, ना तो कोई जरूरत नहीं सै। और न्यू कर बेटी, ये बैग तो ले जा, अर इब है ना। ना बाबू, उरै तै ना एक तिली भी कोनी जावे। अर मेरी बात सुणो, थारा कोई तीज त्योहार होगे ना, जब भी या आओगी, अगर ये चीज इसने मंजूर हो, तो मैं इसने ले जाऊंगा। ना जी, क्यों, मंजूर है, मंजूर है हमने। घर बसा ले ममता अपणा। अरे बेटी, अपणे बाळकां में सुथरी ढाळ रह, सासू सुसरे की सेवा कर, सुथरी जीभ लागेगी। उड़ै पाड़ती वाड़े कर आई, आड़ै पाड़ती वाड़े कर दिए, ये बागा तो बता के करेगी? बेटा, हम तो राजी हो रहे थे कि म्हारी बेटी अपणा ससुराल में दाऊं सुथरी ढाळ रह सै अर सब इस तरह राजी खुशी रह हैं। हमने के बेरा था, ये और बड़ी बात हो रही सै। ना बेटा, मेरा तो जी भी कोन्या करता भी तेरे गेली बोलूं मैं। ममता, बेटी, तेरा घर उजड़ जाएगा, ये भी सुधर जा। बाबू रुक। ममता, ठीक बोल लगी। अगर फिर लगा रही मुंह है। या के बोल लगी? मेरी माँ की इसकी लड़ाई बेरा क्यां तै होई थी? मेरी माँ गुल्लक में रुपये इकट्ठे करया करती। अच्छा। वे भी इसने चोर कर अपणा पर्स में घाल राखे थे। तेरा जुल्म हो गया। हे भगवान। क्यां की कमी छोड़े हम तने, जो तू ये दिन दिखा रही आज हमने? अरे अब ये क्यां की कमी छोड़े सै? सारी चीजें गाँव मिले सै। ममता। बेइज्जती करवा के धर दी छोरी। छोरी, बोलती कोनी बे। के सुणन लाग रहे हाँ मैं? ठीक तो है बाबू। आई बार इसके 10-10 पैक पैक करके भेजे हैं, बेरा नहीं फिर भी कती। अरे ममता, मेरी बात सुन ले बेटा, बहुत सुनी और बहुत बर्दाश्त करी। इब आगे इस घर में पां धरेगी ना, तो बटेऊ अर बाळकां गैल, अर एकली नहीं आ जाएगी, नहीं काट के दाब न्यू बताओ। लागण दूंगा। हैं? जब माँ अपणे बाळकां की ही नहीं होंदी, इसने चिंता थी? एक बार फोन करके इन्हें पूछी, अक मेरे बाळक ठीक सै कोनी सै, हैं? तो के घर मेरी बड्डे है सै? बूढ़ी माँ, उन आँखां तै इतना कम दिखे सै, अर फिर भी वो हमारा खातर टिकड़े पोवे। कोई ना जी, अगली बार आपके ऊपर होके हम ड्यूटी करांगे कि इसकी रुखवाली करांगे, न्यू तो बता दो। इस घर में कोनी बड़े इब या, अगर आप तो ऊपर होके आओगी तो, याड़ै बड़ण की कोई जरूरत नहीं है। अगर इसने नू सै, अगले भाई मेरी तो उरे तै पार पड़ जाएगी, तो तलाक दे दूंगा। ना जी ना, हाथ जोड़ां हाँ, मतलब है कोनी। ये बात सच्ची कोनी बेटा। अर टिंगरी, थोड़ा बहुत पछतावा सै के ना? ठीक हो, गलती होगी, पर तलाक देने की बात ना करो। मैं ना आऊं आगे तै थारे तै ऊपर होकर। तू ढंग तै रह ले तो कोई तलाक ना देवे। इब भी क्यों सांझ करण लाग रहो? नू तो मौसी भूखी बैठी, टाइम तै अपना घर संभाल ले जाके। ना, मेरी माँ की ओड़ तै तो चिंता ना करो, मेरी माँ ने तो इसे दुख के दिन देखे सै, वा के भूखी बैठे पाओगी, न्यू बताओ। मेरा बाबू की चाल ना हट पाई इतने एक तो। बेटा, कोई बात ना, इसकी तरफ तै हम सारे माफी मांगां साथ है। हाँ बेटा। आगे तै इसको किमे काम कोन्या होवे। चलो, ठीक सै, टोर दियो इसने, किसकी बात है? इसने उल्टी धर दो और न्यू चालो माँ। के ठाओ सै इसने? यो एक ड्रेस तो बेटा ये लेके आई थी। चल, ओड़ै घणे पड़े सैं ना, बता दी सै। तो ले ले बेटा तेरा। किम्मे कोनी चाची।